जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा। अउ हम लोग भी बहुत अच्छे हैं, बोलो। हमू मन बहुत बढ़िया हन। तो अभी शाम के 7:30 हो चुके हैं अउ हमन प्रतीक्षा करत हन अभी एखर डैड के। आपके डैड कहाँ है? हम वेट कर रहे हैं ना बेटा। हाँ, टीवी में। टीवी में। तो आज लेट हो गे हे, ओला नहीं आए हे वह। कई दिन जल्दी आ जाथे, कई दिन देरी में। अब काम जइसना रहिथे तेन हिसाब से होथे छुट्टी, है ना? देखो, आया ना डैड। छुट्टी होए बर हो गे, फोन लगाए रहिस हे, तो अभी निकल चुके हे, रास्ता में होही। तो देखत हन अभी ओखर रास्ता, अउ टीवी भी देखत हन, एदे चिंटू कहाथे लगाए ला कार्टून वाले चैनल, तो ओखर कार्टून वाले चैनल लगे हे, है ना बेटा? छोटा भीम। छोटा भीम। छोटा भीम। हाँ, तो अब डैड को आ जाने दो, फिर मिलेंगे, है ना बेटा? बाय गाइस। आत हव जी, आत हव, आत हव, आत हव। आ गए जी। आप आ गए स्वामी। हाँ, दिन। इतना विलंब कैसे? विलंब हो जाता है, काम बढ़ गया है। हम प्रतीक्षा कर रहे थे आपकी। काम बढ़ गया दीदी। चिट्टू, तो का का सब्जी ला हे देखे ल पड़ही। तो फिर तो भात बना रहे हैं। भात साग चुर गया है। साग का बना है? दार। दार भात चुर गया है। अब अभी किसा पूरा नहीं है, अभी चिखना नहीं बना है उसके साथ। तो क्या बना? तो देख रही हूँ उसी को, कोई सब्जी को पातर पातर पउल के फिर उसका कुछ बनाएंगे। आलू भुंजिया बना, चाहे रसा। चुप चुप। आलू भुंजिया बना दे। दार तो सब बन रहा है ना? टमाटर तो बने कंदी का फरसा बना दो का। भुंजिया बना दो। तो दाल भात बन चुके हैं। वाओ, भिंडी मोला बहुत पसंद है, बहुत ज़्यादा। तो का का सब्जी लाए, देखो, भिंडी और ये नया आलू, टमाटर, धनिया, मेथी एंड ये कांदा, मुरई। और अरे ताकतवर चिट्टू, अरे यार, ये देखो तो। कॉलीफ्लावर बोलते हैं ना? देखो तो, कॉलीफ्लावर, फूलगोभी। मम्मी, मुझे दाल भात खाना है। हाँ, दे रही हूँ बेटा, रुक जाओ, ये सब्जी को ना निकाल लेने दो फिर, ठीक है? चलो आप बैठो। बरबट्टी भी है, ये देखो। कतका कन सब्जी ले आए हे जेके तरी। खराब होए लगही, सुक्खा ही लाए। कोन खराब होही, कोन खराब होही तब तक बोले? आई लाही नहीं जी। गोभी तो खराब नहीं है, मूली बस बोरी भाई सुबह ना देबे। ठीक है, भाटा तो खराब नहीं होवे, भिंडी तो अभी खराब नहीं होवे। होथे। होथे जी। हाँ, तो सुबह भिंडी रहे खट्टा में खा, हाँ। भिंडी? हाँ, भाटा है, मुरई है, खट्टा में? खट्टा में दही में डाल सुबह। Oh my God। एक कतका कन है जी भिंडी है, बहुत कन है। 1 किलो भिंडी है। अभी देला बना दे। हाँ? एक भाजी ला। भाजी ल खाबे अभी। नहीं ना चिंटू, देख। आप मेरा हेल्प नहीं कर रहे हैं। तो संगवारी हो, अभी 4 दिन से मोर कोई वीडियो नहीं आ रहिस हे, 3 ही दिन, और आज चौथा दिन है ना। तो मैं अभी जितना भी वीडियो रहिस हे सब ला एक साथ भेजत हूँ आप मन ला। तो सब्जी वाले जेन क्लिप रहिस हे और रात कन के रहिस हे, और दूसरा दिन हमन शाम के घर आ गे हमन। ओकर बाद फिर घर आते ही देखो सब कतना खुश हे। अउ एती बर आंचल ह डांस करत हे, हमू मन करे हन, मतलब गाना चलत रहिथे तो होथे ना, जेन मन ला डांस करे ला आथे, उमन के बहुत मन लगथे डांस करे के। तो ओइसने कुछ एहू हर हे, एहू डांस करथे। तो फिर देखो सुबह के समय मैं ह अपन बाल म तेल लगवात हव। बाल धोए रहे हव कल अउ तेल नहीं लगा रहे हव, तो आप मन ला पता ही है कि मैं तेल नहीं लगाऊँ तब तक मोला अच्छा नहीं लगे। तो अच्छा नहीं लगत रहिस मोर सिर भारी भारी, तो मैं कहिथों अम्मा ला, ले अच्छा से आज बाल म तेल लगा दे कहिके। तो मोर म लगाइस हे, मोर बाद फिर नानू के बाल म भी प्याज के जूस लगाइस हे। हाँ बेटा। हाँ, तो चिंटू एती बर आके बैठत हे गोदी म, देखो। अउ अम्मा ह अपन, मतलब, गे हन त उंखर चेहरा म बहुत खुशी दिखिस हे। उमन ह 1-2 हफ्ता के देवा, 2 हफ्ता होइस हे यहाँ रहत, ओकर बाद 2 हफ्ता म गे हन मिले बर। तो उमन ला ऐसे लगत रहिस जैसे साल भर हो गए उंखर मन से मिले नहीं हन तैसे, तो बहुत खुश रहिस हे उहू मन ह, हमू मन ला अच्छा लगिस हे। तो ये सब ला बतात हे कि हमर बिना अतका दिन ला कैसे काटिस हे, का का कतका कतका समय म करिस, तेन सब ला बतात हे हमन ला। संगवारी हो, अभी 8 बज के 25 मिनट हो चुके हैं और हम सब कोई तैयार हो चुके हैं जाए बर। मुझे नहीं पता, लेकिन मुझे सब पता है। बोलो, बोलो, बोलो। ये देख, देख। मोबाइल में देखा। ओहो। अरे, चलो, लेके गाड़ी में ना घुसा दो भाई। अम्मा माला माले देखो। तो ये तीन, ये चार। हमारे संतूर में रख ले हे भाई सब सामान ला। ये पाँच, ये रखना रहिस हे। चल, चल, चल। तो फिर अब हमन आ चुके हन फिर से उखर मन से मिल के, अम्मा मन से मिल के। तो फिर एती बर देखो, शाम के खाना बनात हव। ए हरे बड़ी आलू अभी लेके आए हन घर से, तेन ए वाले बड़ी ला भिजवाए रहिस हे घर से मोर मौसी सास, ओ वाले बड़ी तुमा के। तो आलू बड़ी बनात हव। अभी कुछ हरा सब्जी नहीं रहिस हे, अउ फिर यही सब बनाए रहिबे दुनियादारी सूखा सब्जी, तेन ह तो अइसने समय में काम आथे। तो बड़ी खाना तो वैसे भी मोला पसंद है, तो चलो फिर आज बना ही लिए। एती बर भात बन चुके है, सब्जी के देरी है। कितना नंबर? कितना नंबर? करो तो और। 1 नंबर। 3 नंबर। इधर 3 नंबर हो गए। फिर बैठ गया चिंटू। ओ, अब कितना नंबर? कितना नंबर? 5 नंबर। एक एक नंबर ला हटात जाथे। 1 के बाद 2 नहीं कहिस, 3 कहिस हे। अउ 3 के बाद 4 ला हटा के फिर 5 कहिस। चलो, हो गया। 6। हाँ। इधर ही ठीक। और 1, 2, 3, 4, 5 हो गए। बाय करो। बाय करो। Bye guys. तो खाना बन गिस हे, ओखर बाद फिर मैं चिंटू ल ले आए हूँ घुमाए बर। थोड़ा सा इसने बाहर में निकले रहूँ खाना बनात बनात, मतलब अपने, मतलब छते में। तो देखे हूँ सब लइका मन ह एकदम खेलत रहिन हे बाहर में, अउ चिंटू अकेला घर में। मैं कहथँव चलता हूँ घुमा के ले आथँव, खाना तो बन चुके हे, अब जीतू मन आ लिही तो फिर जाबो घर। काबर कि उनकर अब आए के समय हो गे रहिस हे ना ऑफिस से। तो अब देखो एती बर सुबह हो चुके हे, सुबह में ह कुछ कुछ सामान नहीं रहिस हे, ओमन ला मंगवाए हव। तो लिस्ट म लिख के लेके गे रहिस हे, मोला पता नहीं रहिस हे, अउ जेतका मैं कहे रहे ओकर से एक्स्ट्रा सामान आए हेवय, मैं ह नहीं देख पाए हव। मैं बस बतात गे हव मुँह म, तो ओह ओती बर लिखिस हे, तेला मैं नहीं देख पाए हव। तो इल देखत हव का का लिखे हे कहिके, देखो सब सामान जेन जेन जरूरत के हे तेन मन ला लेके आए हेवय। हाँ। तो देखो ना, अभी मैं वहाँ गे हव तो बस थोड़ा थोड़ा ही वीडियो बना पाए हव। जैसे ही मैं गैप करथव तो हल पता नहीं मोला का हो जाथे, वीडियो बनाए के ही वो नहीं, ध्यान नहीं जावे। तो ओकरे सेती मैं कभी कभार गैप नहीं करव, वीडियो जाथे तो एकदम लगातार जाए लगथे। और फिर अगर एक आध दिन भी कहूँ गैप हो जाथे तो हल वही फिर वीडियो नहीं बनाए रहव मैं ह। तो बस अइसने होथे। तो फिर मैं ह थोड़ा थोड़ा बना के रखे हूँ ये सब ला, फिर एक साथ मैं ह आप मन ला दिखाए हूँ। वीडियो पसंद आही तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करहा अउ कमेंट करे ला झन भुलाहा संगवारी हो। तो फिर चलो, सब सामान ला तो देख लिए मैं, अउ जेन जेन जगह के तेन तेन जगह म मैं ह रख दूँ सब सामान ला, अउ खंके बढ़े रही तेन बाद म आत रही। तो अभी 10:30 होत हे, एती बर नानू करत हे पुलाव के तैयारी। हमन नाश्ता कर लिए हन, नहाए नहीं हन, अभी जात हन नहाबो। अउ हाँ, तो आज के वीडियो बस इहें तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।